जोहार, नमस्कार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो अपने मन संगे फिर एक धाव हाजिर ही। आज हमरे बात करब कि झारखंड कर प्रतियोगिता परीक्षा मन में खास करके नागपुरी भाषा से संबंधित क्वेश्चन मन जे पूछे ला उकर ऊपरे आप चर्चा करे कर बेरा आ जाए है। आज हमरे सबसे पहले जेपीएससी कर जे पेपर है, खास करके नागपुरी पेपर है, मेंस में जे नागपुरी भाषा पूछल जाएला उकर ऊपरे आज हमरे चर्चा करब कि नागपुरी में जेपीएससी में जे पूछल जाएला नागपुरी भाषा से संबंधित जे प्रश्न मन पूछल जाएला उकर सिलेबस ऊपरे बात करब, उकर कौन कौन किताब उपयोगी हो सकेल उकर ऊपर बात करब। बहुत सुझाव मन अपने मन के मिलत रहे कि इकर ऊपर वीडियो बनाल जाए, तो उकरे मद्देनज़र हमरे आज ई कड़ी में बात करत ही। अपने मन के पता है कि जेपीएससी में दो बरन कर परीक्षा होएला, एगो पीटी होएला और एगो मेंस होएला। तो मेंस में नागपुरी भाषा का 150 नंबर कर परीक्षा होएला, उकर में दो खंड में परीक्षा होएला, खंड क और खंड ख। नागपुरी भाषा के सामान्य अगर देखल जाए तो दो रूपों में एग्जाम, दो रूप में एग्जाम होएला। तो आज हमारे सिलेबस कर पूरा रूपरेखा है। आज हमरे सिलेबस ऊपर चर्चा करब कि कौन कौन चीज़ के पढ़े के है, उकर बाद बेरा बेरा से हमरे सिलेबस से संबंधित कुछ कुछ बात मन के भी करब। तो सबसे पहले आपने मन के हम बताए चाहते कि नागपुरी भाषा में दो खंड में पढ़े के, खंड क और खंड ख। तो खंड क में हमरे के पढ़े के है कि नागपुरी भाषा का उद्भव और विकास। सबसे पहले हमरे नागपुरी भाषा का उद्भव और विकास के पढ़े के पड़ी। उकर में ई जाने के है कि नागपुरी भाषा कर जन्म कैसे होलक, नागपुरी भाषा कहाँ से इकर जन्म मानल जाएला, नागपुरी भाषा के कब से बोलल जात है, चाहे इकर उद्भव कर का इतिहास है, ऐतिहासिक तथ्य का है, उकर संग संग इकर विकास क्रम के भी जानब कि कैसे नागपुरी भाषा कर विकास होलक और एखन तक जे नागपुरी भाषा कर अस्तित्व है चाहे प्रभाव है वो कैसे धीरे धीरे विकसित होलक। उकर बाद हमरे देखब कि नागपुरी भाषा कर विशेषता मन के देखब कि हर भाषा कर कोनो नी कोनो विशेषता होएला। जैसे हर कोई कर कोनो नी कोनो विशेषता होएला, हर चीज़ कर कोनो नी कोनो विशेषता होएला, ओहे लखे नागपुरी भाषा कर भी अपन विशेषता है। वो विशेषता मन के अपने मन पढ़ हो अब जानत हो अब इकर ऊपर भी हमरे चर्चा करब, बात करब, ये सब विषय वस्तु पर भी हमरे बात करब। तो नागपुरी भाषा के उद्भव और विकास मन के जाने के लिए आपने मन डॉक्टर वीपी केसरी कर नागपुरी भाषा के उद्भव और विकास, डॉक्टर श्रवण कुमार गोस्वामी कर नागपुरी भाषा की किताब मन के पढ़ सकेलू। कर साथ ही साथ स्वतंत्रोत्तर नागपुरी साहित्य एक शास्त्रीय अध्ययन डॉक्टर राम प्रसाद कर किताब के भी अपने मन पढ़ सकील। आगे हमरे देखब कि नागपुरी भाषा का व्याकरण अपने मन जानी ल कि कौनवे भाषा जब समृद्ध रहेला चाहे अल्प समृद्ध भी है तो उकर सबसे प्रमुख कड़ी व्याकरण होएला। व्याकरण कोनो भाषा के मजबूती प्रदान करेला। तो हे लखे नागपुरी में भी व्याकरण कर परंपरा बहुत प्राचीन काल से नहीं मानल जा सकेला। तो मोटा मोटी 1900 के आसपास से नागपुरी में व्याकरण परंपरा चलक। हमार वीडियो भी बना ले व्याकरण परंपरा ऊपरे आपने मने देख सकीला। उकर संग संग हमरे देखब कि व्याकरण में पढ़े का का है। तो हमरे के व्याकरण में वर्ण है, वर्ण की कहल जाए, वर्ण नागपुरी में कै वर्ण कर है। उकर संग संग संज्ञा है, सर्वनाम है, वचन है, लिंग है, काल है, क्रिया है, विशेषण है, उपसर्ग है, प्रत्यय है, अवयव है, कारक है। ई मन ऊपरे हमरे के विस्तार से बात करे के है, चर्चा करे के है। इकर ले प्रमुख किताब अगर हमरे देखब तो नागपुरी सदानी व्याकरण डॉक्टर उमेश रंग तिवारी और शकुंतला मिश्र कर काफ़ी उपयोगी हो सकेला अपने मन ले, तो इके अपने मन देख सकील। आगे हमरे वाक्य संरचना के देखे के है। तो वाक्य संरचना कैसे बनेला, कोनो भाषा में वाक्य संरचना बहुत महत्वपूर्ण रखेला। वही लखे नागपुरी में भी कई वर्ण कर कई प्रकार कर वाक्य कर प्रयोग करल जाएला, कैसे प्रयोग करल जाएला, इकर ऊपरे भी हमरे के जाने के है, चाहे अपने मन के जाने के है, जे जेपीएससी में बहुत उपयोगी हो सकेला। उकर बाद हमरे के देखे के है कि नागपुरी भाषा ले कौन सा लिपि बहुत प्रमुख है और देवनागरी लिपि कर उद्भव और विकास ऊपरे भी जाने के अपने मन के कि देवनागरी लिपि का जन्म कैसे होलक, उकर विकास कैसे होलक और नागपुरी ले सर्वोत्तम लिपि कौन सा है। कहे कर माने कि नागपुरी ले अपने मन जानत हो अब कि पहले कैथी लिपि, रोमन लिपि और बंगला लिपि, उड़िया लिपि, क्षेत्र विशेष पे जोन लिपि से आदमी मन के सुविधा होत रहे वह लिपि से मन लिखत पढ़त रहें। तो एखन कर जे वर्तमान समय है सेकर में बगरा देवनागरी लिपि से लिखल जात है, काले कि देवनागरी लिपि सबसे वैज्ञानिक लिपि है के और इकर जैसन उच्चारण होएला तैसन लिखल भी जाएला। इसलिए नागपुरी भाषा ले सर्वोत्तम लिपि देवनागरी लिपि है। इकर उद्भव और विकास ऊपर भी अपने मन के पढ़े के है, जाने के है, जेपीएससी में बहुत उपयोगी हो सकेला। उकर बाद अपने मन के पढ़े के है लोक साहित्य कर सामान्य परिचय, लोक साहित्य कर भेद उपभेद, ऐतिहासिक तथ्य, प्रकृति चित्रण, जीवन दर्शन, राग, छंद, शिल्प शैली, बीम और प्रतीक विधान। आपने मन जानत हो अब कि साहित्य कर दो कड़ी है, एक लोक साहित्य और शिष्ट साहित्य। लोक साहित्य शिष्ट साहित्य कर जननी है के लोक साहित्य से ही हमारे शिष्ट साहित्य कर कल्पना करीला। तो कहे कर माने लोक साहित्य अलग कैसे, लोक साहित्य का सामान्य परिचय अपने मन के जाने के है। लोक साहित्य में हम अपने मन के अपने मन भेद के जाने के, जैसे अपने मन जाना तो कि लोक साहित्य कर 5 भेद है, लोकगीत है, लोक कथा है, लोक गाथा है, लोक नाट्य है और प्रकीर्ण साहित्य है जिके लोक सुभाषित भी कहल जाएला। और प्रकीर्ण साहित्य के अंतर्गत भी 4 भेद है, लोकोक्ति है, मुहावरा है, पहेली है जेके नागपुरी में बुझवल कहल जाएला, मंत्र है जेके नागपुरी में मंत्र कहल जाएला। ई मन कर लोक साहित्य कर रूप है। तो लोक साहित्य पढ़े के लिए अपने मन के नागपुरी कर लोक साहित्य डॉक्टर भुवनेश्वर अनुज कर किताब है उके आपने मन देख सकीले जे बहुत उपयोगी हो सकेला। तो लोक साहित्य में एक ये सब पढ़ल के बाद आपने उनको लोकगीत पढ़े के है। लोकगीत में का का पढ़े के है, जैसे झूमर है, मर्दानी झूमर है, जनी झूमर है, बंगला झूमर है, पावस है, उदासी है, फगुआ है, पचरंगी है, पुछारी है, झुमटा है, लहसुआ है। ई मन आपने मन के पढ़े के है। मौका मौका में हम इकर ऊपर विस्तार से चर्चा करब। अपने मन के खास करके जैसे झूमर के कहल जाएला, झूमर के मन गावे ना, झूमर गावे कर समय का है, कौन पहर गावल जाएला, कैसन बेरा गावल जाएला, इकर का प्रमुख विशेषता मन है इकर ऊपरे, और इकर राग कैसन चलेला, कैसन गीत गावल जाएला, इकर ऊपरे हम अपने मन के मौका मिली तो बताब। लेकिन अपने मन के ये सब पढ़े के जेपीएससी ले बहुत उपयोगी चीज़ है। इकर ले अपने मने खास करके डॉक्टर गिरधारी राम गंझू कर झारखंड कर लोक संगीत पढ़ सकीला। उकर संग संग अपने मन के लोक कथा आगे पढ़े के है। तो लोक कथा कर उद्भव और विकास की लोक कथा कर परंपरा कैसे चलक, सर्वप्रथम कौन कौन लोक कथा कर परंपरा रहे, और फिर उकर बाद अपने मन के नागपुरी से संबंधित लोक कथा मन के पढ़े के है। जैसे पशु पक्षी से संबंधित हो गलक, परी से संबंधित हो गलक, भाई बहन से संबंधित हो गलक, राजा रानी से संबंधित हो गलक। उकर संग संग सृष्टि कथा है, उकर साथ साथ और भी कथा मन है, उकर ऊपर भी अपने मन के जाने के है। कौन के मीत कहल जाएला, कौन कथा के लीजेंड कहल जाएला, कौन कथा के फेबुल कहल जाएला, कौन के फेबुलिया कहल जाएला। तो इस सब के बारे में अपने मन के लोक साहित्य पढ़े के पड़ी। इकर ले अपने मने लोक साहित्य की भूमिका डॉक्टर कृष्णदेव उपाध्याय कर हिंदी कर किताब है उके भी अपने मन देख सकीले जे बहुत उपयोगी हो सकेला अपने मन ले। आगे हमरे देखा विक्रहे में कि नागपुरी प्रकीर्ण साहित्य, लोकोक्ति, मुहावरा, पहेली, बालगीत, खेलगीत और मंत्र ये लोक साहित्य कर एक विधा के इखो अपने मन के पढ़े के है। तो प्रकीर्ण साहित्य के हमरे लोक सुभाषित के नाम से भी जानी ला। लोकोक्ति है जेके नागपुरी में मुहावरा कहावत कहल जाएला, ओकर बाद मुहावरा है, ओकर बाद अपने मन के पहेली है जेके नागपुरी में बुझवल कहल जाएला, ओकर बाद बाल गीत है, छुआ मन कर गीत मन है, खेल गीत जे खेले के बेरा कर गीत मन है, ओकर साथ मंत्र मन है, उके अपने मन के विस्तार से जाने के है। इकर ले डॉक्टर भुवनेश्वर अनुज कर किताब नागपुरी कर लोक साहित्य काफ़ी उपयोगी हो सकेला। आगे हमरे देखब तो नागपुरी साहित्य का काल विभाजन की नागपुरी साहित्य कर काल विभाजन में अपने मन के पढ़े के है। तो कर में आदिकाल, मध्यकाल और आधुनिक काल है। तो नागपुरी कर अगर काल विभाजन देखल जाए तो अपने मने डॉक्टर बीपी केसरी कर किताब नागपुरी कवि और उनका काव्य देख सकील। ओकर में विस्तार से कवि मन कर चर्चा है, काल विभाजन करल है और इके अपने मन विस्तार से जान सकील। ओकर बाद अपने मन के नागपुरी पद साहित्य का इतिहास एवं विकास, गीत, कविता, खंडकाव्य, महाकाव्य मन के जाने के है कि पद साहित्य काह के, पद साहित्य में कौन कौन विधा आवेला, गीत, कविता चाहे खंडकाव्य, महाकाव्य काह के, इकर ऊपर विस्तार से अपने मन के जाने के है। इकर ले अपने मन डॉक्टर राम प्रसाद कर किताब स्वतंत्रोत्तर नागपुरी साहित्य एक शास्त्रीय अध्ययन भी अपने मन देख सकीला और जे पद साहित्य से संबंधित हिंदी कर भी बहुत सारा किताब मन है, उके भी आपने मन पढ़ब तो एकर में लाभ आपने मन के मिल सकेला। आगे हमरे गद विधा में देखब तो गद साहित्य का इतिहास एवं विकास, खास करके नागपुरी गद साहित्य कर बात हुआ थे। उकर में कहानी, उपन्यास, नाटक, आत्मकथा, जीवनी, यात्रा वृत्तांत, निबंध, समीक्षा, हास्य काव्य और विविध साहित्य मन शामिल है। इकर ऊपर भी आपने मन के विस्तार से पढ़े है। तो खास करके कहानी के कहल जाएला, उपन्यास का है, नागपुरी में कौन कौन उपन्यास प्रमुख रूप से है, कहानी है तो कौन कौन कहानी प्रमुख है, कौन कौन कहानीकार मन है, कौन कौन उपन्यासकार मन है, कौन कौन निबंधकार मन है, के मन आत्मकथा लिख हैं, ई मन ऊपर अपने मन के गद्य साहित्य के अंतर्गत विस्तार से जाने के है। ये इके पढ़े के लागिन अपने मन डॉक्टर राम प्रसाद के स्वतंत्रता नागपुरी साहित्य एक शास्त्रीय अध्ययन भी देख सकीला, और भी बहुत सारा नागपुरी कर किताब इकर से संबंधित है। आगे हमरे देखब कि एक और आपने मन के पढ़े के पद और गद से सप्रसन्न व्याख्या किताब है। गद और पद से सप्रसंग व्याख्या करे के आपने मन के। बन केवरा है भाग 2, ये शकुंतला मिश्र और डॉक्टर उमेश नंद तिवारी कर माध्यम से संपादित करल जाए। एकर में बहुत सारा लेखक कवि मन का रचना उकर में देल जाए है, उकर सब प्रश्न व्याख्या करे के है, कवि का कहे के चाहेला, कहानीकार का कहे के चाहे ना, उस उकर से संबंधित बहुत सारा प्रश्न मन रही। तो ये हमरे खंड क कर बात कर ली कि खंड क जो 75 नंबर के रही, इकर में अपने मन के इतना सा पढ़े के है। तो प्रमुख रूप से अपने मन खंड क में 75 नंबर कर अपने मन विस्तार से पढ़ के अच्छा से एग्जाम दे सकीला और अच्छा नंबर भी मिल सकेला। अब खंड ख कर बात करब जेकर में 75 नंबर कर रही और उकर में अपने मन के का का पढ़े के है। खंड ख में जो 75 नंबर कर है उकर में अपने मन के का का पढ़े के है। तो नागपुरी साहित्य के प्रमुख कवि, लेखक, नाटककार, समीक्षक कर कृति और परिचय मन के अपने मन के पढ़े के कि मन कर रचनाकार जो हैं, चाहे लेखक हैं, चाहे जो समीक्षक हैं, उमन कर कृति ऊपर अपने मन के चर्चा करे के है, उमन कर जीवन परिचय ऊपर चर्चा करे। जैसे नाम अपने मन का बता दो थी, हनुमान सिंह है, सोबरन साय हैं, महंत घासी हैं, घासी राम है, कंचन है, कवि कंचन है, धनीराम बख्शी हैं, फादर पीटर शांति नौरंगी हैं, योगेंद्र नाथ तिवारी हैं, प्रफुल्ल कुमार राय हैं, शारदा प्रसाद शर्मा हैं, लाल रण विजयनाथ सहदेव हैं, नईमुद्दीन मिर्धा है, डॉक्टर बीपी केसरी हैं, सहनी उपेंद्र पाल नहन हैं, मधु मंसूरी हसमुख हैं, मुकुंद नायक हैं, प्रमोद कुमार राय हैं, सी डी सिंह हैं, कृष्ण प्रसाद साहू कलाधर हैं, गिरधारी राम गंझू हैं। इनका साहित्यिक परिचय कर संग संग जीवन परिचय ऊपर भी अपने मन के पढ़े के है। इनका रचना का रचना मन ऊपर भी चर्चा करे के है, इनका रचना कैसन रहे ओकर ऊपर भी अपने मन के बात करे के है। तो कहे कर माने इनका जीवन और साहित्य ऊपर अपने मन के चर्चा करे के है और पढ़े के है। यह से अपने मन के खंड ख कर बहुत सारा प्रश्न मन कर उत्तर भेटाए जाई, से विस्तार से के पढ़ल से अपने मन के लाभ हो सकेला। आगे हमरे देखब कि नागपुरी साहित्य के विकास पर अन्य साहित्यों का प्रभाव, कि नागपुरी साहित्य कर विकास में अन्य साहित्य कर का का प्रभाव पड़लक, अन्य साहित्य कर का योगदान है नागपुरी भाषा साहित्य कर विकास ले, इकर ऊपर आपने मन के पढ़े के पड़ी। इकर से संबंधित भी बहुत सारा क्वेश्चन रह सकेला। वह लखे अपने मन के जाने के है कि देवनागरी लिपि में निबंध लिखे के है अपने मन के, जैसे समसामयिक घटना है, सांस्कृतिक चेतना है, चाहे सामाजिक है, चाहे पारंपरिक कला है, इकर ऊपर अपने मन के निबंध लिखे के है। निबंध अपने मन जानत हो अब कि निबंध कर कई प्रकार है, कैसन निबंध लिखल जाएला अपने मन देख हो पढ़ हो तो अपने मन जानत हो। तो नागपुरी से संबंधित जे समसामयिक घटना मन है, सामाजिक घटना है, सांस्कृतिक घटना मन है, सांस्कृतिक चीज कलाएँ मन है, चाहे सांस्कृतिक वस्तु मन है, उकर ऊपर भी अपने मन के चर्चा करे के है, अपने मन के पढ़े के है। उकर संबंधित भी बहुत सारा क्वेश्चन मन अपने मन के भेटाई। उकर बाद है अखरा कला, गीत, वाद्य और नृत्य की झारखंड कर प्रमुख कला में अगर हमरे मन बात करी ला सांस्कृतिक रूप से तो अखरा एगो प्रमुख कला है। अखरा कला कर विशेषता, अखरा कला कर महत्व और अखरा कला से संबंधित गीत, नृत्य और वाद्य यंत्र से संबंधित बहुत सारा बात मन के अपने मन के पढ़े के है, अखरा कला के बारे में जाने के है। उकर बाद इकर से भी संबंधित बहुत सारा प्रश्न मन अपने मन के मिल सकेला। अगर आपने मन के बढ़िया से पढ़ लो अब जानब तो अपने मन की सुविधा हो सकेला, इकर से नंबर अपने मन के मिल सकेला बढ़िया। वही लगे फिर झारखंड से संबंधित आपने मन के इतिहास, भूगोल ऊपर भी पढ़े के है। ये भी नागपुरी भाषा से क्वेश्चन रही, एकरो से संबंधित प्रश्न सवाल जवाब आपने मन के देवे के है, सवाल रही ओकर जवाब देवे के है। तो आपने मन के ई लखे खंड ख कर पूरा सिलेबस है। तो आपने मन के एकर विस्तार से चर्चा समय समय पे हम करब और आपने मन के प्रयास करब कि कुछ कुछ चीज़ के हम अपने मन ऐसे शेयर करे कर प्रयास करल से शायद आपने मन के कुछ लाभ भेटा सकेला। फिर प्रयास करब कि हम कुछ कुछ बात मन के शेयर करब। मुदा आपने मन प्रयास करो कि सेकंड पेपर के लिए थोड़ा गहन अध्ययन करे के ज़रूरत है। काल की नागपुरी साहित्य कर अथाह भंडार है और वह भंडार से तनी मनी आपने मन के क्वेश्चन मन भेटाई और सिकर जवाब आपने मन के देवे के है। तो आज हमरे नागपुरी भाषा जे खास करके जेपीएससी में पूछल जाएला पेपर 2 में, जेके मेंस कहल जाएला, मेंस में जे नागपुरी भाषा है ओकर ऊपर विस्तार से चर्चा करत रही कि कौन कौन चीज़ आपने मन के पढ़े के है। आज लागिन इतने हैं, हमके लागे कि आपने मन के देख के अपने मन के लाभ भेटा सकेला। यह लखे हमार वीडियो के पावे के लागिन हमर से जुड़ू, हमार चैनल सब्सक्राइब करूँ और कमेंट करूँ। तब तक लागिन जोहार, नमस्कार।